केकर फोटो हो फुआ? हाँ तो सोचे तनी या देखा हमार को एक मतलब कि सास ससुर नहीं खा तो बड़ जेठ घर में हम आई बानी तो सोचे तनी कि दू जानी तो हमनी को उतरिए कोई नहीं जे एगो देवर बनाऊ ना का शादी बियाह हो जाऊ ना को घर बस जाओ अस्थिर हो जाए अति आजकल भाई भौजाई कोई के होता हो। हो गाँव टोला ये ना कही कि मान ला महतरिया बापा नई खे तो दोनों भौजाइया मिल के कुछ जमीन हड़प तड़ी से ऐसे कर तड़ी से ऐसे हजारों को मुंह हजारों को बात रहता है आजकल के जमाना में तो तू जानते बड़ तोहरा का सिखाए के बा उमरियो में बड़ बड़ बूढ़ पुरानिया बारू तो मान लो तारा कुल मालूम ना बा हो। हाँ, ना ठीक बटे देखा देतनी सबके हम फोटो देखा देतनी कि देख ला जाऊ ना बेटवा के देखा देतनी कि तोरा पसंद देवे तो कर नहीं तू ही अपना पसंद से बता तो कर देवे के शादी बियाह। ठीक बा गोड़ लागतनी ना। आहो कनिया बाड़ू छोटको हाँ दीदी जी। सुन तो का है दीदी जी का कहत रहूं? देखिए क्वेश्चन भैया रोगो लागिए गइल बानी जोड़ तोड़ में ना। ठीक है भैया हम उतना खास नहीं कि हम ही भाई कहतड़ू कौनो लड़किन के तोहरा फोटो देखाई ना तो सही कहलू कर नकिए बड़ बा तो ओकर उठबे बोसन बा त फलान बटे ठेकान बटे। अब बताई हाँ? दीदी जी जैसन जे रही वैसन नु कहा ये हमार देवर भी कातना सुघर बा। आ ली आइला नक्छैटिन के फोटो उठा के। तू कभी कभी गजबे ना बतिया बताओ कहाँ से ऐश्वर्या राय लेके आई है। ऐश्वर्या राय 4-5 गो फोटो आ गल तोरा के देखो तू पसंदे नहीं खूब करत मान लो कि अब हमारे मर्जी से ना होई घर में तू हम गार्जियन ना बाड़ू हम के खाली पूछल जरूरी बा ना। ऐसे कैसे कह दियलू कि हम कुछ ना है आज तक बिना पूछले तो ऐसे कोनो काम कइले बानी। अभी तो हम कहत रही उनको उमरिए नहीं के बियाह करे के। अरे मारिया नहीं खे आज का पैदा भई ना हम शादी बियाह हो जाई तो ठीक ना हो जाई हो आजकल का युग जमाना देखत तड़ू आजकल लड़का लड़की लेके भाग जाता लड़की लड़का लेके भाग जाती है। उम्र से शादी बियाह होला ना तो ठीक रहेला कौनो काम उम्र से करे के चाहे समझ लो कि ना समझ लो हती चूंकि तू लड़का बड़ू तारा के समझाई बुझाई कहीं। ठीक बा जैसन और विचार वैसन करी हम का कहतन। ठीक बा देखी के लागे ले रिश्ता में ई रिश्ता में कुछ लागे ले ना हम है रसिया फोटो कहते बुके देखू पसंद कर कैसन बिया लड़का अब का दिह तन स्टार्टिंग तो अभी कुल मांग नहीं की कोइले लेकिन कहत रही अपनी मने की अंगूठी तक चिकड़ी दी तो एगो गाड़ी दे कह दे अंगूठी सिकरी अथी ना चाहे जन्नी ई अंगूठी आ सिकरी को बिया होता आजकल है बोली कब का चाहिए वो। आज ही तो मान ली प्राइवेट जॉब करत रहनु घर में तो बैठल नहीं खन नु कहीं 4 लाख रुपया एगो अपाची गाड़ी आ ना अपाची दी तो बुलेट मांग का एगो लड़के देखले रही तो 4 लाख रुपये तो मंगाई तो भाग गई हम तो। अब देख ली रहुआ अब का हमरा के मत पूछी रहुए देखी रहुए सब कर रहुए पंप कर दे हमरा के मत लड़की ठीक बिया ओकर नाक बड़ बा बस। तो छीप जरूर काटे लू पता ना कैसन लड़की मतलब पैदा करी जाके उनका शादी बियाह होखे। देखी अब हमरा के मत पूछी ला ये खाली बेटा के दिखा दिया फोटो ये हाँ देखा का कहता ना काहे रहुआ ना देखा सकीला काहे ना दिखा सकी ना हो मने हम दुश्मन हम अब घरवा में जाता तो दिखाइए तो जाता नहीं बहरिया काम धाम करता नहीं ठीक ना दिखा दिया पूछ लिया उनहु का बात विचार की हाँ कहिया कि ना कहिया कह बजे तो होई ना कि ना होई का कर नाक बा 12 लेखा आँख बा ढेड़ा लेखा ये लड़की के फोटो ले ली बनी कुछ भी होगा बियाह तो हो खही ना दे रउआ कतनो कोशिश कर ले फुआ के आ कोई रिश्ता भेज ली बाकी रिश्ता तो हम लागे ना दे जा तो उनका सास पूछिए लेकिन रउआ सच सच बताई रउआ चाहत नहीं का बियाह कल चाहत नहीं तो बोली बियाह करी हन तो हम कह देम कि हमरा से रिश्ता हर चीज से खत्म हो जाए भुला जी हमरा आज पूछिए के इनकरा बुझा तो कहीं को भी तो ले अली ना इनकरा वजह से हम ठंडा में बैठल बनी छते पे इहो गजब बाड़ी नु अब कइले रहेली साला इनकरा वजह से हम बियाह नहीं की करत आज तले कुंवार बानी आ ई बाड़ी की रह रह के इनकर दिमागवा घूम जाला बुझाला की ने का करत है का जाने धानवा पसरलस कि ना पसरलस का बुझी तो कुछ का पता नहीं जी जुठे बैठ कुछ ना बैठल बनी असन बैठो हाय रे माई हो दादा इतना ना ठंडा लागत है कि कहीं निकले के मन नहीं है ठंडा तो हां बढ़िया कौन एक फोटो ये देखनी हो कैसन भी लड़की है
फोटोया हम क्या कहूँ लड़किया के फोटोआ तो ना देखनी है। काहे देखला से ना कबे कहनी कि फोटो दिखा दिए उनका पसंद बे लड़की की नहीं के कैसन फोटो हो? लड़की का फोटो और का फोटो। लड़की के फोटो तो ना देखैला के बंदा के। अब ढंग से शादी ब्याह कर ली ठीक बा, लड़की बड़ी अच्छा बिया, काहे कुछ दिक्कत परेशानी बता बताई माने अभी बियाह करे के उम्र बा हमारे, अभी ना। बहुत रुक अभी जा तो कुछ रउआ दिन। पैदा भइनी हमी, अभी तो दूध पियतानी, अभी उम्र भइल बा। रहू न भौजी ऐसा ऐसा बात कहिला नु। हमारा उम्र के लड़का सब घूमत तरसन फिरत तरसन, अभी तो बड़े बड़े सबके लड़का। दाज बटे। आ रहुआ हमरे फेरा में रहिला बियाह करला रुक जा अभी जब हम कुछ रउआ से दिन। बियाह करे के कही ना बाबूजी जी तब टाल देनी, ये काहे कुछ अभी दिक्कत बियाह परेशानी बता नहीं करे के बताई। हमरा, अभी बियाह करही के नहीं हमरा। कहिया करब रउए बताई, हम रउए हिसाब से करब जब समय आई तब हम कर लेम, खुदे कर लेम। अपनी मने। बताइम तारा लोग से, बिना तारा लोग के मर्जी से कुछ कइले बानी हम आज तले। तो नहीं कहले तो बड़ जेठ के बाद मानल जाला, उतना भी अपना मन के छुट्टा साड़ा ना उखल जाला। ना तो कुछ दिन रुक जा। कुछ दिन ये तो सुना तनी 2-3 साल से कुछ दिन रुक जा कुछ दिन रुक जा, अरे कहिया ले रुकी हैं। अब आदमी खुल के कोनो बात कही तब रउआ के समझ में आई, अपनी मने नहीं के समझ में आवत। अभी फॉर्म उरम भरले बानी नौकरी उकरी खातिर, तो तूने सोचत अब तानी जब कि ओकरा लाग को उग जाओ। लइका लइकी भगा के लेके आइल बाटे बताई तो, अब यही से हमरा डर समा गइल बाटे। काहे कि आजकल के जुग जमाना बड़ी खराब बाटे, समझनी ना कि तो नहीं। भौजी उ सब नहीं के सोच, अब नौकरी चाकरी के फेरा में पड़ल बानी तो ये सब करम अब हो। नौकरी ना लगी तो बियाह ना होई। लागी काहे ना, हैं? मेहनत करम तो जरूरी और लागी। मर्दाना के पीछे एगो मेहरारू के हाथ होला, समझनी कि नहीं। आ काजे नौकरी होइले से और नौकरी लग जा। ना ऐसा तो ना हो सकेला, जान तो आजकल बियाह शादी हो जाता तो साला जिंदगी एकदम झंड हो जाता टे। झंड हो यही से जाता मने बियाह रउआ नहीं कम करल जानी हो गइल चाहता बनी, हूँ। रउआ सब कुछ मालूम बा बिना हम बियाह देखो तानी नु सब जितना दोस्त यार के कोनो हड़िया से पिटाता, कोनो तसला से पिटाता टे, तो कोनो के सभी मेहरारू के भाग जैसे जाती है, होला। तो कोनो के मेहरारू दूसरा से बतिया बताओ सब तो। एके जैसे होला, काहे हमरा और भैया से बियाह कइल बनी तो कोनो के लेके भाग जातनी, आ हाड़ी से तसला से पिटतनी। अभी सुन लो न्यूज में हो साला ओकरा के बताओ कितना ओकरा खातिर कमाए विदेश गई रहे, ड्राम में आज ओकरा के के भर बाद देली से हम सन। हाथ जोड़तनी, रउआ के कबो जिंदगी में बियाह खातिर कह दीहनी तो फिर रउआ हमसे कहब, समझनी। ना जहिया ऐसन बात बुझाई नहीं कि ना खे। हमार बियाह करे के उम्र हो गइल बा, हमरा बियाह करे के चाही, तो ये रउआ बियाह कर। ठीक ठीक बा, है ना। अब हम कहले छोड़ दियानी। ठीक बा। तो कहाँ जाता रू आए? कहाँ जाता पते पर जाता धान फैलावे खातिर। आ कहीं यार भौजी इहो बाड़ी नु, एगो हौ बाड़ी के उनकरा बुझाते नहीं कि ई बाड़ी के बियाहे करे खातिर तुलल रहत तारी। का वो भौजी आ गेली ऊपर, अभी लोग पता ना का करत तारी, जाता नहीं देख के का करत तारी, उनका दिमागे नहीं छे। ऐसे तब ना देखनी है लड़का लड़की का फोटो, लड़की का फोटो दिखा दी कने माँ। आई देखावा तारी फोटो देखिए। यही से तो आज ना गोनिया ताकते हुई है कि केनहू से आवत हुई। आज ये सब घूम ना गोनिया मिले खातिर। तू हमरा के भाभी हम तारा खातिर जान दियो, तू हमरा के पीठ पीछे बियाह करबा शादी करबा तोर घर बस जाई यार। हम अपना चलते पर मरद के भेजले बानी बाहर कि जाई रहुआ कमाई। आ यहाँ बड़ा तो अपन मेरा बियाह क के मजा मरिया। मेरे चिन्हते नहीं खा, हम कैसन जलात के बेटी हई, जानते नहीं खलो। ए बाक फोन मत करी जी, हमरा बहुत खीस बरल बा। एगो तुमकर बात सुन सुन के न कहतरी कैसे कह देलिया कि तू बियाह काट देत रे, माने हम माने कटुआ बानी ना। हैं कौन लड़की के देखनी है तो ये न बोलम कि नीमन नहीं खीस नाक टेढ़ नहीं खीस। तुमका का समझ में आता? का हो अरे हम बानी की तारा खातिर ऊपरे बैठल बानी 2 घंटा से हो कब काम का से। करे जाई बियाह करे, हम बियाह का न करी? होता। बताओ मने तारा वजह से हम भौया भौजी के बात काट देता नहीं बियाह शादी खातिर, तू बाड़ू की खिसिया के हिजा बैठल बाड़ू। हमरा से मत बोल, हमरा से काहे बोला मत। काहे ना बोली बताओ हटी तो। ताजी हमरा के मत के बताई, हई जिराउर के है? हमरा और के हई? तू ही तो हमर धन हो, हमर हटी नगारू ना। हमर सब कुछ हो। तोहरे वजह से तो हम बियाह नहीं करत, कहत रु कि के है। ए सुना फिर रूसे लू तो यार ऐसे काहे खिसिया लू। काहे ना किसे जी और भौजाई बाड़ी तो हमरा के कहत रही हई लड़की देखी त निमन बियाह है, देखी त बानो लेखा भौजाई बियाह बड़ी तो अभी नु भेटैली, हम तो कहत देनी है कि हम ना ना करम त हई लड़की से बियाह कर हम बोली। तहरा लब हम बियाह कर सकत नहीं। हम पहले मार पे हाथ धो के कसम खाई अच्छा तक बियाह ना चलो करम। ठीक बा, हम तार कसम खाए कहत नहीं बियाह ना करम। सचो न हां पक्का न पक्का। बियाह के नाम सुन गयो न ऐसे कोन के बियाह ना करम। बाबूजी मने का होता जी घर में? कुछ ना से आ? बैठल रही। हम पागल लागतनी? का भइला?
उहे तो पूछा तनी कि ले चल के रांची हमके भर्ती कर दे का हाँ, दीदी दोनों भौजी जी ऐसन बात कहे कि करे बेटा हुआ काहे शादी खातिर काटत न इहो कहत डी ओकर नाक बढ़बा त ओकर मुंह बढ़बा त ओकर गोड़ बढ़बा त हाथ बा माने ई कौन डरामा हो ई कह ना साफ साफ के अपना मर्द के छोड़ देल बाड़ू देवरे पे बाड़ू आय लाज शरम एकदम मर्यादा पार कर ए देल बाड़ू ना भौजी मने नहीं बोला त कुछु बोल देबू बैक चुप रहा तरम खत्म सुनल नहीं ई खिजा कुल का बोलेलू हो का मने भौजी का बढ़ देखने गेल ना त चुप तू का रही। देखलू है का देखनी है बताइए तरीका अरे हम देखनी का ना देखलिए का ना दादा ई देखनी है, कछु खाली सुनल जा उल्टा-पुल्टा कि हम बात घरवा में सोचत नहीं रहेलू। रहता हमरा से लोग को हाई वाला नहीं खे का लोग का कहत रे बताओ लोग तो माजा लेला झूठ सच कह के रवली सुनता रहो तो पटीदारे हैं तो ले ही देर नौटंकी हो गोतिया गइल पटीदार ठीक यही ना कहने उतना करला। कोई नहीं कि अच्छा लागो ठीक है बर्दाश्त काची होता न- बाहर बहुत ज्यादा होता आ नौटंकी हो गइल बा घर में एकदम से ने ए दीदी जी का देखनी ऐसे काहे हल्ला करत है गांव नगर सुनी त का कही अरे कह ना कि देवरे के रखले बानी काहे ऐसे घुमा फिरा के बतिया होता रुआ रात सब कह बोलल जाला काहे ना बोलल जला जी काहे ना की शादी करत रहुआ बताई तो तनी त कर लेम नु समय आई अब कहिए समय आई कहीं के अपनी माई के रखले बानी ज्यादा नहीं की बोला नहीं की बोला का ना तो मत मुंह में तंगरी मत लगा के यही बोलो बेरा कोनी तोहरा मरद के फोन करके ना पूछ आ, जाई कह दी, तो जाई, कह एक डर नहीं काम खेला, कर लिया जाई ठीक कह बा दी। ए जी, हद हाँ। से हो गइल बा ज्यादा हां ज्यादा हमरा सुनत तारा नहीं लोग से नु बोलले बेकार बा हम सुन ली जाते रखले हैं। बानी अब बोली रखले बानी आहा बैठो कहां जीब अरे कह दी के रखले बानी का करी हन इहे कुल करल जाला हो कह दी हां सुनाई हेलो जा सुन तनी। चुप रही अरे गोड़ लगा बाद में और में अरारू फरार हो गइल ठीक ना अरे वो खूब पैसे रुपया कमाई है यासी करत यही नौटंकी न धले बानी का है फोन करके पूछी का कोइलसिया ये छै तोर कर मालूम नहीं खे जे कहीं ना कि अपन मेहरा रू अपने संभाल के रखी हमरा पे मत छोड़ के जाई चार गो आदमी तो गाड़ी देता कि कौन 76 एकदम से ने परेशान करके घर में रख देले बिया और डाह के रख देले बिया ए जुकिया ना रही आके संभाली नहीं तो लेके जाई जहां रहब ता हम ठीक बा ना करेजा जुड़ा गइल ठीक बा कह दी करेजा जुड़ा गइल आ अरे ले जाके नैहर पहुंचाई चाहे जहां मन का वहाँ करा पहुंचाई, ठीक हिम्मत बा ना? नैहर पहुंचा दी हाँ। हमरा के रे के करा हिम्मत बा के करा पावर चल, बा ठीक बा पहुंचा दी नैहर देखत तो बड़ी करेजा जुड़ा गइल कह देनी तो या ताली यही बेर दिन बारी रखाई शादी बियाह उनकर होई बियाह देखत ना रही कि के होई रोकता। देखत नहीं हमर के लड़की से बियाह हो जाता तो 10 गो कटुआ फंजू बा रहो देखत नहीं भइल बारू शेर तू है जतनी कहबू ओतने होई घर में। काहे ना मलिकार काहे भइल ना? बारू हाँ तू। हाँ भइल बनी जी भइल बनी मलिका ठीक बा रोक हां रोकवा देख ले यही पर हम देख ले हम बियाह कैसे कर लेम हमहू तो देखते बनी रौरा कितना पावर बा जितना हमार पावर बनू उतना राउर पावर ना होई जान जाई पावर एजे से स्टार्ट होई जे खत्म होई एगो बात जल्दी आ इनका के देखते कैसे बियाह कलिन हमरा के छोड़ के